अल्प समय भितर यही प्रश्नटा टिके मु आपण मानक परि बुद्धिजीवी आपण माने सुनंतु प्रकृत रे सीता को रावण चोरी करिछि कि परिचय दे नहीं कुटीर भितर सीता कुटीर बाहर रावण रावण 18टा हाथ 9टा मुंड को गुप्त करी पाउंस बोली है करंक कहिले कमांडर कलमाली कहिले हाथ रे माली धरी कहिला कहला बसन कसाय भिक्षा आनी दियो हो रे बोइला एबे बोइला बस क्षणे ई सब भाषंतु ए भाष मौसा कला नगेला भल देखा जाउछन कसा वस्त्र पिंधी कहला तुम्हें कुटीर रे किए अच्छो माँ मत गंडे भिक्षा दियो किए कहला रावण सीता कौन कहले जानती कहले बस क्षणे ईश्वर आसतु ये भाष भाषण मह सीता कहले तुम्हें किए आसो भिक्षा पाई मो ईश्वर आइले मु भिक्षा देवी रावण महा चालाक ईश्वर कहले स्वामी ईश्वर कहले शिव ईश्वर कहले नाई नंगल ईश्वर ये दरकार नाई से रावण कहला कहला मु गड़े नहीं जाऊँ कारण पालाटे बोलिया पड़ो मैं आइले रावण कहला विष पानी भणी ईशान कले ये बने कि बास शिव कौन जंगल रे बास कले तुम्हें आइले भिक्षा दब माँ रागी गले कहले अरे अरे भिकारी कौन प्रतिशब्द करुच्ची सीता आउ टे बदल देले कहले नाई नाई से ईश्वर नुह ना आउ किए ना धब आइले भिक्षा देवी सारे स्वामी अर्थ धब धब कहले बालिया माछ धब कहले गछ बालिया माछ आगु को आसीबो रा पाटी कना तू आगो तरा होचु काई से तांकू देखि बेसी बावळा बाया हे जाउची कारण से तो तांको बसा घरे खास रही आम घर रहिनी सही की देखियो र धब कहले गछ रावण कहिला कहला विपिन रे धब की बाजात आत हेले अरे जात आत हेले ताई आसिले भिक्षा दबा ये बोइले रावण कहला गछ कौन सब जंगल रे यातायात कलेनी से कुआडे जाइचंती आइले भिक्षा दब बाबू मान पाला सुनिबा लोकर बेसी मुंड खर्च पाला रे मु 30 वर्ष हला पाला गाइलिनी हां बड़ बड़ गायक पाला गाइला बेले अन्य मनुष्य गला आमे धरि पारनु मो कहिबार तात्पर्य दशग्रीव रावण कहला जंगल रे कोन सब गछ जीवा से कलेनी धब कहले गछ धब कहले स्वामी सीता चिड़ी गले कहले नाई धब नुह ना कोन ना राघव आउरी रावण ठो ठो ही के हसी कहला विचित्र बाणी बापा से स्वर पकई बजेबो कहथला हां कहला विचित्र बाणी सुनिला दैत्य भणी नारी पाठी बाटे बाहरी पड़िबो माई चियानु तू मु तांकू कहूनी आंकू देखई गिरी ताकू कहू कहला विचित्र बाणी सुनिला दैत्य भणी तू ही तो मानुषी बारिधिवासी मत्स्य स्थले आसी तो संगे विरसी ये छाड़ी देवी पालिया किए अच्छी ताकत जदि धर नहीं देव मुझे जानी पालिया 12 राति पैसा दे देवी हाँ दबू न धैले कौन करी बारिधी कला बारिधी बासी बारिधी बासी रावण कहला कहला लो माँ तुम्हें कौन बालिया माछ को बाहर कारण मौसा राघव कहले राम राघव कहले बालिया बालिया सेठी माँ जानकी चिड़ी गले कहले बक्र कति कहूछ होई जति बोइले पाथबी केबे बोइले पाथबी ये बोले मु लंके सब करी आसो ए सीता चिड़ी गले कहले तुम्हें कौन एमती बंकालिया कथबार्ता करछो आया
ସେଇଠି ରାବଣ ବିଚାର କଲା କଲା ମୁଁ ବିଶ୍ରବା ପୁଅ ମୁଁ ଚୋର ନୁହ ରାମଲୀଳାରେ ରାମଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ସୀତାକୁ ରାବଣ ଚୋରି କରିପାରେ କିନ୍ତୁ ଥରେ ଆପଣ ତର୍ଜମା କରି ଦେଖନ୍ତୁ ରାବଣ ମୂର୍ଖ ନୁହ ନା ରାବଣ ସୀତାଙ୍କୁ କାହିଁ ଚୋରି କରିବ ତାର ଲକ୍ଷେଟା ପଦ୍ମିନୀ ଜାତୀୟ ସ୍ତ୍ରୀ ରାବଣ ବୈଜ୍ଞାନିକ ରାବଣ 10ଟା ଅନଲିମିଟେଡ କୋର୍ସ କମ୍ପ୍ଲିଟ କରିଦେଲା ଏବେ 7-8 ଖଣ୍ଡ ବହି ବର୍ଷ ସାରା ପଢି ପଢି ଫେଲେ ମୁଁ କହୁନଥିଲି ବିଜ୍ଞାନ ବହୁ ଆଗେଇଛି କାହିଁ 7 ସେକେଣ୍ଡ ପୂର୍ବରୁ ତ କେହି କହୁନା ଭୂମିକମ୍ପ ହବ ବୋଲି ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ କୃଷ୍ଣ କହିଥିଲେ ପର୍ଟିକୁଲାର ଭାରତ ବର୍ଷର ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ ଆରବ ସାଗର ଭିତରେ 7 ଦିନ ପୂର୍ବରୁ ଭୂମିକମ୍ପ ହବ ଗାଇନିକ ସ୍ପେଶାଲିଷ୍ଟ ଅଛନ୍ତି ଭାରତରେ ସାରା ବିଶ୍ୱରେ 3ଟା ବୁଢୀ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ 4ଟା ପିଲା ଜନ୍ମ କଲେ ସାଡକୁ ଯିବିନି ତାକୁ ଗୋଟେ ଦିନ ଦେଖିବା ପୁଅ ଦଶଗ୍ରୀବ ରାବଣ କହିଲା କହିଲା ମୁଁ କଣ ଚୋର ରାବଣ କହୁଛି ବିଭୂତି କିସ କହିବି ମୋର ଦେଶ କନକ ମୂର୍ତ୍ତିକା ମୋ ସୁନାର ମାଟି ମାନେ କଣ ଉର୍ବର ମାଟି ଏ ସୁନା ମାଟି ସୁନାରେ ଗଛ ଲଗେଇଲେ ଫଳିବ ଉର୍ବର ମାଟି 20ଟା ହାତ 10ଟା ମଉସା ଯୋଉ ରାବଣ 18ଟା ହାତ 9ଟା ମୁଣ୍ଡକୁ ଗୁପ୍ତ କରି ଆସିଥିଲା ସେ ରାବଣ କହୁଛି ମୁଁ ଲଙ୍କାର ରାବଣ ମୋର ସୁନା ସୁବର୍ଣ୍ଣର ପୁରର ମୁଁ ରାଜା ମୋର 20ଟା ହାତ 10ଟା ମୁଣ୍ଡ ସୀତା ଚୁପ ହେଇ ରହିଲେ ରାବଣ କହିଲା ମୋ ବାୟୋଡାଟାଟା କଣ ଭୁଲ ହେଲା କିରେ ଆଉ ଟିକେ ଦବା କଣ କହିଲା କହିଲା ବଡ ପଣୁ ଇନ୍ଦ୍ର ସେଇ ଭଞ୍ଜ ମତେ ସାହିତ୍ୟ ଦେଖଉଛି ନୃସିଂହ ହୋତା କହିଲା ବଡ ପଣୁ ଇନ୍ଦ୍ର ବସେ ଦ୍ୱାର ପାଶେ ବ୍ରହ୍ମାର ଚତୁର୍ଥ ପୁରୁଷ ମୁଁ ସତ ମୁଁ ବ୍ରହ୍ମାର ଚତୁର୍ଥ ପୁରୁଷ ମୁଁ 14 ଘଣ୍ଟା ଯୁଗକୁ ବର ପାଇଛି ସବୁତକ ଖୋଲିଦେଲା ନିଜର ବାୟୋଡାଟା ଦେଖେଇ ଦେଇଛି ଆମେ ଏଇନା ପାଲା ଗାଇକି ଫେରିଲା ବେଳେ ଓଡ଼ିଶାର ଧନୀ ଲୋକ କହିବେ କି ନନା ଟଙ୍କା 5ଟା ଦେଲ ପାନ ଖାଇବି କହିବେ ନା ଆମେ ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ ଚାମର ଦେଲେ ସେ ଆମକୁ 1000 ଟଙ୍କା କି 500 ଟଙ୍କା 100 ଟଙ୍କା ଦେବେ ଇଏ ଦଶଗ୍ରୀବ ରାବଣ ଆଇଛି ଭିକ୍ଷା ମାଗିବା ପାଇଁ ସେ ତ ସବୁ ପରିଚୟ ଦେଲା ତୁମେ କୁଟୀର ଭିତରେ ବସିଲ ନାହିଁ ତୁମେ କୁଟୀର ବାହାରକୁ ଆସିକିରି ଭିକ୍ଷା ଦବାରୁ ସେ ନେଲା ନା ଠିକ ନା ଭୁଲ ରାବଣ ସୀତାଙ୍କୁ ଚୋରି କରିଛି ନା ସୀତା ଯାଇଛନ୍ତି ଆଉ ଗଲା ବେଳେ ଯୋଉ କାମ କଲ ମୁଁ ଆଉ ସାଡକୁ ଯାଉନି ସୀତା ଯୋଉ କାମ ଗୋଟେ ଗରିବ ଘର ନାରୀ କରିବନି ସୀତା କଲେ ଗୁରୁବାରରେ ଅଳଙ୍କାର ଖୋଲିଲେ ପଣତ କାନିକି ଚିରି ପକେଇଲେ ପୁଅ ଋଷ୍ୟମୁଖ ପର୍ବତରେ ବାନରାନ ବାରିଜନା ନା ଉତ୍ତରିୟାର୍ଧ ଖଣ୍ଡେନ ବିମୁଚ୍ୟା ଭରଣାଦିକ ଇଏ ହଉଛି 5 ନମ୍ବର ଭୁଲ 6 ନମ୍ବର ଭୁଲ ତୁମେ ରାବଣ ପରିଚୟ ପାଇ ତା ସାଙ୍ଗରେ ଗଲ ଗୁରୁବାର ଅଳଙ୍କାର ଋଷ୍ୟମୁଖ ପର୍ବତ ଉପରେ ଖୋଲିଲ ସେ ରାବଣ ସନ୍ଦେହ କଲା କଲା ଏ ସତ ସୀତା ନୁହଁ କିରେ ଗୁରୁବାରେ କଣ ଅଳଙ୍କାର ଖୋଲିଲେ ସିଏ କଣ କଲା ରାବଣ ମାୟା ମୁଣ୍ଡ ନେଇକି ରାମଙ୍କର ଫୋପାଡ଼ି ଦେଲା ସୀତା କାନ୍ଦିଲେ ଗୋଟେ ସତୀ ନାରୀ ସ୍ୱାମୀ ମଲା ପରେ କାନ୍ଦିବ ସତୀ ନାରୀ ସ୍ୱାମୀ ମଲା ପରେ କଣ କରେ ଲେଖିଲେ କପିଳ କାହିଁକି ସତୀଦାହ ପ୍ରଥା ଅଛି ସାଡକୁ ମୁଣ୍ଡ ଖଟେଇଲେ ହବ ନା ଆଉ କହିଲା ପ୍ରାଣ ପ୍ରିୟ ପ୍ରୟାଗେଶୁ ଦୃଷ୍ଟିରେ ବା ଶ୍ରବଣାନ୍ତରେ କୃତେ ପ୍ରାଣତ୍ୟକର୍ତ୍ତା ସତୀ ଧର୍ମେ ପ୍ରତିଷ୍ଠିତା ସତୀ ନାରୀ ଦେଖିଲା ତା ସ୍ୱାମୀ ମଲା ବିଦେଶରେ ମରିଛି ଶୁଣିଲା ବିଧବା ହବ ଭକ୍ତା ପାଇବ ତା ପ୍ରାଣବାୟୁ ଉଡ଼ିଯିବ ଗୋଟିଏ ଚିତାରେ ପୋଡ଼ିଦେବେ ତାପରେ ଆଉ ମଲେ ନେଇ କିଏ ହୀରା ମୁଦିକି ଚୁଚୁମିକିରି ମଲା କିଏ ସିନ୍ଦୁରକୁ ଖାଇକିରି ମଲା ତାପରେ ଆଉ ମଲେନି ତାଙ୍କୁ ଟାଣିକିରି ନେଇ ନିଆଁରେ ପକଉଛ ଭୁଲ କଥା ଯଦି ନ ମଲା ନ ମଲା ସ୍ୱାମୀ ମଲା ପରେ ସ୍ତ୍ରୀ ଆଉ ବଞ୍ଚେ ନା ଯଦି ତୁମେ ସତୀ ନାରୀ ତୁମ ସ୍ତ୍ରୀର ସ୍ୱାମୀର ଛିନ୍ନ ମସ୍ତକ ରାବଣ ଦେଖେଇଲା ତୁମ ପ୍ରାଣବାୟୁ ଉଡ଼ିଯିବା କଥା ଆଉ ଯଦି ଜାଣିଲ ଇଏ ମାୟା ତୁମେ କାନ୍ଦିଲ କାହିଁକି ଆଉ ସାଡକୁ ପଦ ବୋଲିବାକୁ ବେଳ ଅଛି ଧନୁର୍ଧର ବୀର କାନ୍ଦି ନାହାନ୍ତି ତେଣୁ କରି 7ଟା ଦୋଷ ପ୍ରଥମ ଦୋଷ ମଧୁସୂର୍ଯ୍ୟ ରାଜନୀରେ
द्वितीय दोष हूँ तुम्हें शाशु शशुर सेवा न करी तृतीय दोष माँ कथा को सुन मृग मागिल चतुर्थ दोष मो दोषहीन लक्षण को तिरस्कार कल पंचम दोष रावण परिचय देला परे ताकू भिक्षा दे सांगरे गल षष्ठ दोष गुरुवार अलंकार खोली सप्तम दोष स्वामीर छिन्न मस्तक को देखी वास्तव नहेले भी कांदिल कांदिल सेठी वसुमती बसी कहले दशरथ पुओ मो झियो सीता सूर्य वंशर बहु स्वर्गपुर रे कथा कहबन मु मो झियोठू सब बुझीची मु तुमको सातुटा प्रश्न पचारि किए पचारिबे वसुमती राम उत्तर देबे मौसा सकीकिरी रहिबो राति 2 घंटा से कजल पातिया भद्रलोकठू आदाय करिवो मु दांठा गायक बहु लोक को कंदेइची से छामुड़िया मारथेबे ये जीव नहीं ये बे पाला को आइची 4टा मानसिक पाला छाड़ सबू कहबी नहीं काई कहबी मोला साप को बाड़ैले लाभ कोन अछि किंतु प्रकृत रे से मोर प्रिय ओडिशा रे जदि आज पाला रेट किए बढ़ाई से नृसिंह होता ओडिशा रे जदि मते परिचित करैछि से नृसिंह होता मु भी ताकू बहु जगह बंचेछि कौन मु दामिका लोक हिसाब रे नाई बहुत भूल करे एपट सेपट करे पंचामृत पीकिरी मु ताकू ता पाई बहुत भूल काइली मानिछि ताकू मु भूली पारुनी काई कि ना अन्य मानक संगे पाला गाइले सेते जमक होउनी आ से भी बहुत श्रद्धा करती भलो पाती भक्ति करती आपन भक्ति करे पुनी माइचा गाय कहू कहू आ पेंडाल ले कहबे नहीं ये ठीक पेंडाल रे कहू सारे मो गोड़ को धरुछि हौ से जा हौ आपण आदाय करिवे वसुमती पचारिबो राम को मौसा तो कहउचंती कहिबे मौसा तांकरी सांगरे पाली धरी कहउथल मुंडे रे मसला नाही पाला हिसाब रे तुमे कहिबो तुमर अधिकार अछि सातुटा दोष वसुमती कहिबे राम को राम गोटिए गोटिए उत्तर देबे कपिल रामायण संस्कृत श्लोक बोलिबो वाल्मीकि बोलिबो काली जेंती बोलथलु जे मंदाकिनी नंदन विहार आ मन पानी से चैनल रे जे लोक गायक सब सुनिबे से देबेनी भल कमेंट पूरा पेट पुरी जीवो महाशय सागरिका बड़जेना नाम रे पाला गाई मंगल कामना करी हरि बोल देवे पुओ चंपावती देशे थाके नील ध्वज राजन बड़ाई मलक तार विशेष योजन सुभागा नाम नरानी एक धाई तारे दास दासी सीमा नाही पुत्र नाही घरे बड़ाई धर्मिक से नील ध्वज राजन पहुंची गले ता पाखे सत्यनारायण बोइले हे नील ध्वज मुखे श्रीनिमान जन्म हब तुमारो छेवाल नंदन मोर इष्ट त्रिभुवन रघुनाथ जानी केमिनी कारणे आमे देवी पीरेर सिनी होए रघुनाथ दया कले होइब नंदन तुमाकु बुझिबा नाही किछु प्रयोजन शिवंक मंदिरे जाई प्रवेश होई बिलो दल आनंद रे रानी किए देले रानी पुनी राजा संगे होइले मिलन धीरे धीरे गर्भमास हेला उत्पन्न बंगला गाउची 1 मास 2 मास 3 मास जानी 4 मासे दासा दासी हेले काना 5 मासे रानी पुनी होइल अशक औरु चिहाया रानी ना खाई भूमि भारा बिना मानी ना पारिलो उठी बड़ कृष्ण होया खाए पाउस माटी 7 दिन रानी पुणी गर्भ कष्ट पाइबे छेवाल नंदन पुणी जन्म मन हईल आइए दासी चालिबारे पुणी धाई डाकिबारे मन ते जानिने पुणी प्रभु सत्य बोइले ये दासी कुथाय करूछु गो मन बोले छिंडा भगरे नंदा कथा काए कान जेबे राजा मुखरे ये श्री निमानिबो तेबे रानी गर्भरु ये पुत्र जन्म पहुंचिले नारायण राजन पासे बोइला राजन मोर इष्ट रघुनाथ जान कहिले सत्य नारायण नेत्र तुमर बुझ जेहि रघुनाथ सही अटंती नारायण जेतबळे नीलध्वज चक्षु को बुझिल रघुनाथ रूप पुणी प्रभु ये होइल पदोदक रानी सुभागा के देल 7 दिन गर्भ कष्ट भान होइल
नारायण कर पदोदक पान करी हाँ। जन्म हला पंडित ये पुत्र ये सुंदरी ये जन्म कले पंडित ये सुपुत्र सुंदरी पुत्रर गोटिए पुणी कमल ध्वज नाम दिल आनंद सागरे पुणी हरि हरि बोल आ ये बड़ जना को परिवार करंतु मंगल हरि हे 11टा बाजिची हरि करी दौथेबे सब पाइब ना दीनजन शरण किरण दीनजन शरण किरण आनंद सागर हरिबोल भूल भूली आ ये विश्व दुख ये